विश्वास करबे घरे ए घरी बाप के अपना बेटा पर विश्वास नहीं है, भाई के भाई पर विश्वास नहीं है। अरे भाई के तो भाई के छोड़ा ना, साधु बाबा घरी मर्द के मेहरारू पर विश्वास नहीं है। अब देखी पहले के समय कितना बढ़िया रहे, कितना बढ़िया रहे कि पहले यदि देवर अपना भौजाई से हरकत करी है चट देना चिट्ठी लिख देते रहे। पहले मोबाइल के जमाना ना रहे, लिखत रहे कि देवरा कटले बगाल तत्काल होई हो। ए घरी त मिसियो त तड़ सत नहीं खिस भाई छोड़ा सितारा। रामदेव सिंह मुखिया मंगोलपुर के धरती से हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। मुखिया जी से आग्रह करब तनी मंच पाई, तने मुखिया जी तनी मंच पा जाए, तनी मंच पाई, तने हेजा कैमरा लागल बा, यूट्यूब लागल बा, तनी आ जाए। ठीक है कला अगर तो मैं काम कर देता रहा तबो नहीं की सकता बे वीडियो कॉल चालू है बा तले खेला हो जाता। बाबूजी बाबूजी कैसा कैसा? अरे बबुआ बाजार के सामान तीन पुहते के संगे ना खाई तो का खाई? जो ते हूं गुंडे बन जी तीन पुहत खाए दो भा लगले बबुआ। आराम से मुखिया जी तने भा लगले बबुआ। ए बुढ़िया तो दुनिया में कहू ए भैया नहीं खे ठिकाना ए पहले नियन लोग अब हमारा सब के मान सम्मान ही तरी बना रहे। बुद्ध जी रवा सब के बनौले रखे, हार्दिक हार्दिक स्वागत। इहे नु श्रद्धा हो, एकरे के प्यार कहल जाला। दुनिया में केहू के ए भैया नहीं खे ठिकाना ए पहले नियन लोग अब हमारा शशि बाबा के गोड़ लगने हैं, बड़े बड़े रुपया दिल बने, धन एकदम जमा करते हमें कहे के नहीं बाबा। यह गांव जवार के देन हो, यह बाप रे बाप, यह समाज के देन हो। यह कहीं ना मिलेला, यह कहीं ना मिलेला। पृथ्वी भैया भी यह कुल ऐसा गांव जवार हो, कुलहरिया जगदीशपुर नदाम एगो गांव नहीं का 4 दिन घर हो बैठ के खैब तो कोनो दिक्कत नहीं है ना दाऊ डाउन भाई लोग खिसिया जाइलो कहलो कि मारा बुढ़ावो खत्म बा गलती ना नो। एगो माइक तनी दी ऑपरेटर साहब, एगो माइक दी। रुको रुको एगो पहले चुटकिला कहले बड़े हम तो माने हेराइले रहने ई तारा कहे ना आइल हलचल। उ संगम के बात ना रहे, संगम नवंबर में ना लागला। धरा धरा संगम कब कइले बाने कि जनी ई कब कइले बड़ा संगम। राजदीप कुशवाहा जी फिर हमरा का 500 रुपया हमरा के दिल बने पुरस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा। हां हमर मौगी गोई रहे ना है गोई रहे ई कोनो संगम के बात ना, एजे के बात हो, रमरेखा घाट के बात हो, एजे का पर साल खिचड़ी के दिन के बात हो, पर साल खिचड़ी के दिन के बात हो। कनी की हल चलावा हमरा कहे खिचड़ी के नहान लगला अइले सबक से। अच्छा गर्दन में सिकड़ी उकड़ी लगौले, कान में कुंडल उंडल ले ले, अंगूठे उंगठे लगौले, टीका उका कइले, मोटरसाइकिल पर आइलो 3 जना। ई रहले इनकर बेंजू वाला रहले, आ एगो हई हई चुरुकी आई रखले भाई हई हई ई है रहे हई देखे अनीश मौर्य जी टाइगर RLJD युवा नेता, बड़ी बड़े रुपया दिले बने पुरस्कार, हार्दिक हार्दिक। तो जब मेला लागेला तो जब रमरेखा घाटा तनी चाय होई तनी बड़े सा जइबा ना है तले झोरा मार दिया सा। राजकुमार उर्फ हई का लिखल बने जी, राजकुमार उर्फ में मास मास नो
मास जी तो आहार जी हम तो ना सुन जी जी प्रणाम करने हरवा के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। अच्छा अच्छा संजय बाबा के हम प्रणाम करब। यहाँ के भूमि दान दिल बने बुद्ध जी के मंदिर बनावे खातिर एगो हमारा और से माला ले ली एगो तनी ताली हो जाए तनी संजय बाबा के नाम पर। ऐसनो त्यागी आदमी बाड़े जी ऐसा आदमी के एजा काम बा रबा भूमि रवा दे देनी भगवान रोड़ा के बनौला राखी जाई एगो हई बड़े जे अपना भाई से 1 इंची खातिर लौरा लाठी कोइला लइकन के भाड़ा न चल ओ भूमि का दान दी अब विचार कर अभी बात हम कहती ना कन की आवा हलचल मोटरसाइकिल से आइलो 3 जना आ 4 बजे भोरे में पहुंच गइलो तो खिचड़िया के समैया में ठंडा नु लगला सेराव नु लगला देखलो जे घाट पर भी कोनो ज्यादा भीड़ नहीं खे दूगो चाय रहले से देखत रहले से इनका जब देही पर गहना देखले से कहले से जे त बड़ा माल वाला लगता एकरा से कुछ कइला से जरूर कुछ काम होई। अब अभी घाट पर अभी केहू रहे ना माने बहुत कम आदमी रहे किनारा होके तीनों जना चट से ना एगो होशियारी कइलो सोचल लो कि कपड़ा तो हमनी लगे हइए नहीं खे छोट देना मैं कपड़ा खोल कर नंगे मार लो आ डुबकी मार के फिर कपड़ा लपेट के चल दो ई मौजना कपड़ावा खोल के घटिया पर ध दिहल टोटल एकदम सब अब जान नहीं जे लागल गंगा जी नहाए आ उचैया देखत रहे तीनों जना लोग के कपड़ा लेके चलल भाग जब भी पानी से बहरी निकलल तो देखत लो जे कपड़ा हमने के होइए ये दादा ये जाके ई कौन नियम है ये दादा तब हम कहने के हल चल अब तो कपड़ा तारा कहे बना एगो काम करो अभी अन्हार पर निकल चलो भाग चलो जल्दी मोटरसाइकिल में बैठ आ भाग चलो तो हलचल बहुत बढ़िया न मोटरसाइकिल चलावेले तीनों जना भाई बिना कपड़े के रहल साफ लमट हलचल आगा बैठ गइले आ बीच में रहे हई चुरकी वाला पियर कुर्ता वाला आ किनारा रहे हऊ बेंजू वाला अब जानिए जे भाई 2 चकिया गाड़ी आ तीनों जना माने कहीं के नहीं यही तरीबा जैसे जैसे गचकी पड़े वैसे वैसे जौन पछवा बैठल बा ऊ कहे जे मजे में है हम जे गचकी पड़े तो कहे जे मजे में है सजे में पिंकी मुखिया जी ना दाव बड़ी बड़ी रुपया दल बने पुरस्कार पछवा जवन बैठा रहे वो कहे जे मजा में बनी तब हई पीछवा में सकेता में पड़ रहे ई कहता जे कभी खुशी कभी गम कभी खुशी कभी गम अब दोनों हंडिल छोड़ के हलचल कहते रहे कि ये दादा बर्बाद हो गए अरे फरला सही दादा इनका के टेलले टंकी पर लेके कोई बड़े से आओ तने को प्यार प्रेम के तने को गीत गाई अगर बाद में हलचल जी के नंबर दे हां जी